जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। तो चला खबर मन ला देखबो विस्तार ले। बात करबो जांजगीर जिला के। इंसान अपन श्रद्धा अउ विश्वास के बल म असंभव ला घलो संभव कर देखाथे। अइसने कुछ नजारा टेम्पल सिटी भगवान नारायण स्वामी अउ माता सबरी के पुण्य धरा शिवरीनारायण म देखे ल मिलिस, जिहां एक भक्त ह एला सिद्ध कर देखाइस। ग्राम पचेड़ा ले नथन राम कश्यप ह लगभग 40 किलोमीटर दूरिहा अपन गांव ले गेंद के जइसे लिकत 17 दिन के कठिन सफर तय करे के बाद 27 जनवरी के तड़के बिहनिया शिवरीनारायण के धर्म नगरी म प्रवेश करिस। नगर के इतिहास म पहली बार कोनो श्रद्धालु दंडवत भूमि नापत नइ, बल्कि गेंद जइसन लुढ़कत-लुढ़कत ये दुखदाई साधना ल पूरा करिस। इहां ये भी बताना जरूरी हे के मां सबरी के धरा म हजारों के संख्या म श्रद्धालु लोट मारत आथे अउ अपन मनोकामना पूरा करथे। लेकिन एक अइसन भक्त ल देखे गइस, जेन ह अपन गांव ले माता सबरी के दरबार म भगवान के दर्शन लाभ खातिर लुढ़कत हुए कठिन रस्ता ल पार करत अपन मन्नत पूरा होय म चित्रोत्पला गंगा के तीर पहुंचिस। नगर के लोगन ओला देख के अभिभूत हो गइन। अइसन पहली बार होय हे। छत्तीसगढ़ म ईश्वर म अटूट आस्था रखइया भक्त अपन आत्मबल ले जीवन के जम्मो मनोकामना ईश्वर के आस्था म पूरा कर सकत हे। मैं पचेड़ा के हंव, शिवरीनारायण जात हंव, 17 दिन होगे। कतेक किलोमीटर हे तोर गांव? 40। त कौन सा मंदिर जात हस? शिवरीनारायण, खपरी शिवरीन दाई। कुछ मान्यता हे तोर? हाँ। का मान्यता लेके आए हे? वो जौन कहे, जौन काम ला पूरा कर देथे।